इतना गड़बड़ स्थिति यार पवन सिंह के तो आज तक साला कबो रहबे ना कइल मर्दे। आप लोग देखा कि 17 घंटा बीत चुकल बा, पवन सिंह के एगो सॉन्ग रिलीज भइल बा परछावन। परछावन में न चलू त का न चलू यार ये परछावन सॉन्ग का स्थिति इतनी खराब बा कि हम आपसे का कहीं मर्दवा। आप लोग ये समझ ला कि आज तक पवन सिंह हो चाहे खेसारी लाल हो, ये सब भोजपुरी इंडस्ट्री के ये इतना बड़ा टावर हो जेकरे बारे में कुछ कहल ना जा सकेला। लेकिन यार जब से चुनाव के मैटर में हमें अब लग रहा बा कि चुनाव जो असर बा पवन सिंह के ऊपर साफ साफ दिख रहा बा। पवन सिंह का लाइफ में हमें लग रहा बा कि साला पहला सॉन्ग बा कि जौन कि यार 17 घंटा में अभी 3-3.5 लाख व्यूज गल बा। आप लोग पवन सिंह के ये करे पहले गाना बहुत सारा हुए और तमाम गाना जो है कि 17 घंटा का छोड़ा 8 घंटा 9 घंटा ज्यादा गाना ट्रेंड में आवेला, मिलियन क्रॉस कर जाला। लेकिन ये सॉन्ग यार परछावन सॉन्ग एकर स्थिति इतना खराब बा। वैसा गणनायक यूट्यूब चैनल से लॉन्च बा, लेकिन गणनायक यूट्यूब चैनल भी इतना छोटा यूट्यूब चैनल ना बा, 3 मिलियन सब्सक्राइबर से ज़्यादा कर सब्सक्राइबर हुए। लेकिन आखिर कौन कारण पड़ गया कि पवन सिंह के साला गाना जो बा परछावन 17 घंटा बीत गई और अभी तक इस मात्र 3-3.5 लाख पे ही रुकल बा। भाई हो हम आप पूरी कहानी बताई है वीडियो में, सिर्फ आप लोग वीडियो पूरा देखा। अगर आप लोग पवन सिंह के फैन हो तो वीडियो पूरा देखा और हमारे चैनल को सब्सक्राइब करा। भाई हो चैनल हमारा बहुत छोटा और आप लोगों को पूरी हेल्प का हमें बहुत ज़्यादा जरूरत बा। तो भाई हो हम आप लोगों से कहल चाहते हैं गाना में बिल्कुल आप लोग कहबे कि भाई गाना में कोनो कमी हुई, भाई गाना में बिल्कुल कमी ना हो। जैसे वो गाना पवन सिंह का रिलीज भैल आज से कुछ दिन पहले लाल घघरा टाइप का सॉन्ग बा। एक शूटिंग बहुत ही बड़े पैमाने पर कल गई बा। अब पवन सिंह एक जो है कि बहुत ही मेहनत से डांस के तरीका से मतलब कि काम किए हुए हैं। और वर्ड भाई हो एक वर्ड लिरिक्स म्यूजिक साला काम बताई और एक शूटिंग जो है बहुत ही बड़े पैमाने पर कल गई बा। नाइट में एक शूटिंग कल गई बा। लेकिन भाई आखिर कौन कारण बा, आखिर काहे ये मतलब कि गाना साला 3-3.5 लाख पे ही रुक गए बा। आप लोग नीचे कमेंट बॉक्स में कमेंट करा। वैसे भाई हम आप लोगों से कॉल चाहे कि आज 10 साल के करियर के अगर पिछले 10 साल में अगर पवन सिंह गाना देखल जाए तो यह ऐसा सॉन्ग बा जौन कि यार 17 घंटा में 3-3.5 लाख व्यूज हो गई बा। नहीं तो यार 5 घंटा में 3 लाख व्यूज तो यार करीब 2 से 3 घंटा ही काफ़ी बा पवन सिंह के लिए। कहें तो भैया पवन सिंह के एगो डायलॉग आप लोग जानते हो कि पावर यहीं से शुरू होला, पावर यहीं खत्म होला, झमकावला से होई का। लेकिन यार एक देख के हमको यही लग रहा बा कि आखिरकार ये गाना में का कमी हो कि पब्लिक मतलब कि साथ ना देती हो। भैया गाना में कौनो कमी ना हो, यूट्यूब चैनल बहुत बढ़िया बा, म्यूजिक लिरिक्स सब बढ़िया बा, बस खाली पब्लिक प्रॉब्लम की है बा। पब्लिक ये गाना सपोर्ट करत ना हो सकला, बाद में सपोर्ट करे। कहें से ये गाना जब रिलीज भैल है एक तब ये पर वीडियो बनावला रही ने। लेकिन भाई हो ये गाना हम देखते लगा स्थिति इतनी खराब बात हम ये पर वीडियो बनावल चाहत ना रहे, कहीं थोड़ा सा व्यूज आ जाता फिर ये पर वीडियो बनावल थिला। लेकिन देखते यार ये डोलते ना हो। भाई हो आप लोगों से हम निवेदन कर चाहे कि आप लोग पवन सिंह के गाना का सपोर्ट करा। कहें कि चुनावी करियर में तो खुदे झटका खाए हुए हैं, लेकिन आप लोग यार गाना में भी अगर झटका देबा तो बहुत बड़ा नुकसान बा और पवन सिंह के लिए बहुत ही सैड न्यूज बा। तो आप लोग प्लीज परछावन सॉन्ग के सपोर्ट करा और हम मिले थे अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, बाय प्रणाम, हर हर महादेव। और जो लोग हमारे चैनल को सब्सक्राइब ना किए बा हमारे चैनल के भाई को सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। हम मिले थे अगले वीडियो में, तब तक के लिए जय श्री राम।